तो संगवारी हो, फाइनली हम शूटिंग लोकेशन में पहुंच चुके हैं। देख सकते हो यहाँ पे पूरा गाड़ी वाड़ी, पूरा सेटअप लगे हुए हवे। और ये साइड हवे अमलेश भैया के साथ में नोनी मन फोटो वगैरह खिंचावत हवे, भाई भी सबके साथ फोटो वगैरह खिंचावत हवे। भैया लइका मन बड़ देर के चिल्लात गा, सही अब्बड़ कलप गे हमन ह। शूटिंग करे बर बुलावत हवे। और यहू साइड नोनी मन हवे, ये साइड चलते। Hands up, hands up. अपने आप को मेरे हवाले कर, इसके हवाले। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं अभी मौजूद हवं दल्लीराजहरा मा। तो संगवारी हो, यहाँ चलत हे अपन अमलेश नागेश भैया के शूटिंग, साथ में हवे आर मास्टर और नितेश कॉमेडियन भैया भी। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला लेके चलथंव, वहाँ के माहौल कैसे हे आप मन ला देखाहूँ, भैया मन से गोठ बात भी करबो और कौन से मूवी के शूट होवत हे, का अभी चलत हे, का माहौल हे, कब तक रिलीज होने वाला है मूवी, सब चीज पता चलही। अभी मैं हवं दल्लीराजहरा में, यहाँ से ज़्यादा दूर नहीं बचे हुए, मात्र 1.5 किलोमीटर के करीब बचे हुए। तो चलो मैं आप मन ला लेके चलथंव। दल्लीराजहरा ला बोले जाथे खनिज के नगरी, लौह इस्पात केंद्र। और ये देख सकते हो, हमन दल्लीराजहरा में मौजूद हावन। हमारे हमन बरसा टोला में पहुंच चुके हावन। अब चलो देखथन कदे पास चलत हावे शूटिंग, यही गांव में होवत हावे शूटिंग। फाइनली हम शूटिंग लोकेशन में पहुंच चुके हैं। देख सकते हो यहाँ पे सेटअप चलत हावे और शूटिंग यहीं पे होवत हे। तो अब मैं आप मन ला भैया मन से भी मिलाहूँ, यहाँ के पूरा माहौल जो है दिखात हूँ आप मन ला। सब कलाकार मन के गाड़ी मन माढ़े हुए हावे, पास रखाए हुए हावे और जितना भी कलाकार है ओकर मन के शूटिंग ओ साइड में चलत हावे। और मैं ये साइड आप मन ला लोकेशन दिखाए बर आए हवं। बहुत सारा गाड़ी रखे हुए संगवारी हो, देख सकते हो कुछ इस प्रकार से। तो यहाँ पे पूरा गाड़ी वाड़ी, पूरा सेटअप लगे हुए हवे। और ये साइड हवे अमलेश भैया के साथ में नोनी मन फोटो वगैरह खिंचाए बर आए हुए हवे। और साथ में नितेश भाई भी हवे और पुष्पेंद्र ठाकुर सिंह सर जी भी हवे, ये साइड देख सकते हो। और ये साइड नितेश भाई भी बैठे और ये साइड अमलेश भी है, सबके साथ शूटिंग वगैरह, फोटो वगैरह शूट करवात हवे। देख सकते हो संगवारी हो। तो संगवारी हो, हमारे साथ अभी अमलेश नागेश भैया। तो सबसे पहली भैया ला हमारे चैनल में फिर से स्वागत है। सबो के जय जोहार, प्रणाम। भैया अभी बताहू कि अभी यहाँ का चलत हवे? संगवारी, यहाँ शूट चलत हवे। फिल्म के नाम हवे गुइयां। तो संगवारी हो, ये तो रहिस अपन अमलेश भैया। अब मैं बाकी कलाकार मन से आप मन ला मिलाथंव, साइड में बैठे हवे, नहीं तो ऐ गंवा के तैसे लगा, वहाँ दे फोटो शूट चलत संगवारी हो, देख सकते हो। ओती देखा ना, तो देख सकते हो संगवारी हो, लगातार फोटो शूट वगैरह चलत हे। तो अपन साथ में अभी मौजूद है पुष्पेंद्र सिंह सर जी। तो चलो साथ में 2 मिनट गोठ बात कर लेथन। तो सर जी, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे चैनल में एक बार फिर से। तो संगवारी हो, अमलेश नागेश भैया से बात करे के बाद हमन ह पुष्पेंद्र सिंह ठाकुर सर जी से भी बात करेन और आर मास्टर भैया से भी बात करेन, नितेश कॉमेडियन से भी बात करेन, सबसे बात करेन। तो इस प्रकार से यहाँ के माहौल है, बहुत ही जबरदस्त हवे संगवारी हो। और पूरा बातचीत आप मन ला देखना है तो कंटिन्यू बने रहो वीडियो में, आप मन ला बहुत अच्छा अच्छा चीज़ देखे ला मिलही। और चैनल ला सब्सक्राइब कर लेवो, वीडियो ला लाइक जरूर कर देवो, ताकि नेक्स्ट वीडियो आप मन ला बहुत जल्दी मिले। बहुत ही तगड़ा वीडियो आने वाला है, तो देखो आप मन पूरा शूटिंग। हाल भैया से बात करते हैं। तो सबसे पहले हमारे चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है पूरे यूट्यूब परिवार की तरफ से। बहुत बहुत धन्यवाद भैया। ये मोर दूसरा बार हरे शायद, है ना? जी, जी। और तोर चैनल एक घाव पवित्र हो गए मोर आए ले। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। भीतरी अउ खदर बसर हो गया। जी, जी, जी। तो नहीं, नहीं, बहुत बहुत धन्यवाद भाई। और सब जन के जय जोहार, जय श्री राम। और पापड़ तो सब जन के, और कुछ भी है। तो भैया, अरे नितेश भाई भी सबके साथ फोटो वगैरह खिंचावत हवे, देख सकते हो। और ये साइड अमलेश भाई भी लगातार फोटो वगैरह खिंचावत हवे। मोर एक संगवारी रहिस हे आशीष से। ए ना भैया, लइका मन बड़ देर के चिल्लात गा। सही अब्बड़ कलप गे हमन ह। रील्स तो संगवारी हो, भैया साथ में रील शूटिंग चलत हे। वो नोनी मन बड़ देर के रील शूटिंग करे बर बुलावत हवे। और यहू साइड नोनी मन हवे, ये साइड चलते छे रील शूटिंग। एक बार फिर से बहुत झन नितेश भैया के फॉलोअर्स मन आ चुके हवे, देख सकते हो भैया संग गोठ बात करत हवे, पूरा गैंग के साथ आए हुए हैं भैया। मम्मी थी भाई, हम अपनी मम्मी से थोड़ी ट्रोल कर सकते हैं, डिलीट कर दिया जाए इसको। स्क्रीन वाली मम्मी थी। नहीं, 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 उसको भी डिलीट कर दिया जाए। तो दर्शक मन ह जानना चाहते कि आप मन का अदाकारी करत हो ये मूवी जो शूट हुआ। जय जोहार संगवारी हो, मैं संगीता निषाद हूँ और मैं हा ये फिल्म में, गुइयां फिल्म में मैं अमलेश के हीरो की माँ के रोल करत हवों। और ये फिल्म बहुत अच्छा हवे और बहुत अच्छा शूटिंग होवत हे हमर दल्लीराजहरा क्षेत्र में। और हमर साथ में, हम तो छोटे कलाकार हन, हमर मन से बहुत बड़े बड़े कलाकार मन काम करत हवे। संगीता मैडम हमर, हाँ, हमर अम्मा, पुष्पेंद्र सर हवय, अमलेश भैया हवय, हाँ। ऐसे सब दिग्गज कलाकार। दिग्गज कलाकार मन काम करत हे फिल्म में। तो आप मन ला जब भी ये फिल्म आही तो जरूर देखू, अपन मया दुलार प्यार जरूर दू। जय जोहार। उनके बाल एक नीचे निकल जाते हैं। देखा, मैं मारो का बड़ा देखा, देखा मम्मी। सीधे बॉटल खोल डाल। आज नौ के रोल घलो करत नितेश भैया था। मैं ऑलराउंडर हरव भैया। ये देखो, अपाचे मारा। Hands up, hands up. अपने आप को मेरे हवाले कर, इसके हवाले कर दो, इसके हवाले कर, लेकिन you are dress. काय कहते हो, कौन जनी का? My English is also very heavy. हाँ। कैंची वैंची, कैंची वैंची, कैंची वैंची घलो लागी। हम नहीं जानत रहे, इसलिए नहीं सब। संगवारी हो, ए पास जो हे बाल वाल संवारत हे भैया ह। अब स्मार्ट लगे भैया। अब हम तो हैं ही नहीं, तो कब बोलने का ओ फायदा भैया, नहीं। संगवारी भैया ऑलरेडी स्मार्ट है, बोले की जरूरत नहीं है। और फैन मन पहुंचे हुए हवे भैया के पास लगातार। हाँ, एक भी नहीं था अंदर। तो संगवारी हो, ये भाई ला तो आप मन नितेश भाई के वीडियो मन में देखते रहिथो। जो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अभी मोर मोबाइल में फोन आथे, बंद कर दे। भैया के चैनल में मैं खुद अपन आपके स्वागत करता हूँ। अरे वाह, बहुत बहुत स्वागत है भैया। मोर गांव की तरफ से, मोर पूरे यूट्यूब फैमिली की तरफ से आपके स्वागत है। धन्यवाद भैया, आप मन के आशीर्वाद है इसमें। तो संगवारी हो, चलत है अभी मूवी के शूटिंग, अमलेश भैया है। कैसे लगत है यहाँ आके आप लोग अभी? बहुत मजा आथे यार। ठीक, ठीक। खुश एकदम, गार्डन गार्डन, मतलब जैसे सोचे रहे वैसे ओकर से ज्यादा खुशी हो। अच्छा भैया, आप लोग सब देखथे तो जरूर, लेकिन आपके नाम नहीं जाने संगवारी मन। नाम है विनय भारती और प्यार से सब बोलते मोटा भाई करके, प्यार से। जी, जी। बोलते, है ना? वैसे मोर नाम है विनय भारती। खासकर संगवारी हो। संगवारी हो, का कहाँ में है? यहाँ पानी सूट नहीं करत है। अच्छा, खासकर संगवारी हो, नितेश भाई है, मोटू भाई के नाम से बोलथे ज्यादातर। तो संगवारी, ये तो रहिस अपन अमलेश नागेश भैया के जो मूवी के शूट चलत हवे, वो लोकेशन सबसे मिलाए के कोशिश करे हूँ। तो संगवारी, कैसे लगे वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरे इंटरेस्टिंग वीडियो में। बेल आइकन ला जरूर दबा लू संगवारी, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुँचे आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।